ವೆಲ್ಕಮ್ ಟು ಮೈ ಯೂಟ್ಯೂಬ್ ಚಾನಲ್ ಟಿ.ಡಿ. ತಲ್ಪಡಿ ವ್ಲಾಗ್ಸ್. ವೀಕ್ಷಕರೇ, ಇವತ್ತು ನಮ್ಮ ಒಂದು ಮಾವನ ಮಗಳ ಸೀಮಂತ ಉಂಟು. ಹಾಗೆ ನಾವು ಇವಾಗ ಅಲ್ಲಿಗೆಲ್ಲ ಹೋಗ್ತಿದ್ದೇವೆ. ಈ ವಿಡಿಯೋನು ಪೂರ್ತಿಯಾಗೆಲ್ಲ ನೋಡಿ, ಲೈಕ್ ಮಾಡಿ, ಮತ್ತು ಏನಾದರೂ ಇಲ್ಲಿಕ್ಕಿದ್ರೆ ಕಮೆಂಟ್ ಮಾಡಿ. ವಿಡಿಯೋ ಪೂರ್ತಿ ಎಂಡ್ ತನಕ ನೋಡಿ ವೀಕ್ಷಕರೇ. ಮದುಮಗಳದೊಂದು ವಿಡಿಯೋ ಮಾಡು. ಎಂತ ಬಿಸಿ ಏನು ಯೋಚನೆ ಇದೆಯಲ್ಲ. ಮಂಗಲರಾಮಾಗ್ನಯೇ ನಮಃ ಸಮರ್ಪಯಾಮಿ. ಮಂಗಲರಾಮಾಗ್ನಯೇ ನಮಃ. यजमानाय संध्वरे अहं राष्ट्रे संक्रमण कामयेतन्तमग्रं कृणोमिदं ब्रह्माणं तमऋषिं तं सुनयथा. ॐ तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चन्द्रबलं तदेव विद्याबलं देवबलं तदेव लक्ष्मीपदे ते श्रीस्मरामि. पुष्पधारणकाले सुमुहूर्तमस्तु सुप्रतिष्ठितमस्तु.
ओम रुद्राय स्वाहा रुद्राय नमः अभवत्करस्य ओम अयस्तेनोय अच्युतपन्ते आयश्चित्तायोमेव योगः ओम अयाश्चान्ते सदपे आयश्चित्तायोमेव योगः ओम उदमत्करविचक्रमे श्रेष्ठानदरे पदम् ओम उर्हमस्यमान्तरे स्वाहा विष्णु नक्षत्रे महादेव स्वाहा ओम स्वाहा ओम भव स्वाहा ओम स्वाहा स्वाहा ओम भव स्वाहा स्वाहा प्रजापतयादं नमः ओम एकं द्वे त्रीणि चत्वारि पञ्च पूर्वीं स्वाहा अग्नैनं नमः ओम विज्योतिषा बृहतां आदित्यराविर्विश्वा आदिकृणदेव हित्वा राधे एवेर्माया सहमे दुरे वासिते ईते स्वाहा विश्वेभ्यो देवेभ्यो नमः ओम स्वस्ति आरोग्यं देहिने भव्यवाहनम् समर्पयामि गायन वाचमनतेन्द्रे
Dear officers, Stanford Galaxy 85650 of the 1420 of 57 is already done.
ಒಂದು ಆಡು ನಂಗೆ ಇಷ್ಟ ಆಡೋಣ. ಅದು ದೀಪದ ಜಾಸ್ತಿ ತೆಗಿಯಮ್ಮ ತೆಗಿ ಆಯ್ತಾ ತೆಗಿ ತೆಗಿ ಯಾವ್ದು ಬೇಕಾದ್ರೆ ತೆಗಿ ತೆಗಿರಿ ತೆಗಿ ತೆಗಿ ಹಾ ತೆಗೊಳ್ಳಿ ತೆಗೊಳ್ಳಿ ಮಕ್ಕಳೆಲ್ಲ ಬನ್ನಿ ಬೇಗ. ಹಾ ತೆಕೋ ಬೇಗ. ಹಾ ತಗೊಳ್ಳಾರ ಕೂತ್ಕೊಳ್ಳಿ ಅವನು ಹೋಗು ಬೇಗ.
ಅವನು ತೆಕೊಂಡು ತೆಕ್ಕು ಹೋಗು. ಸಾಕ ನಿಂಗೆ ಅದು?